बरस बरस काली घटा बरसे, हम यार भीग जाए इस चाहत की बारिश में। আমি আজও পাগল তোমারই ওই প্রেমে, গেছি হারিয়ে রাতের আকাশে, তবে কি কাহিনী শেষ আমাদের। सर्दी की रातों में हम सोए रहे एक चादर में, छोटी बात सपनाई हो के दूरत्व शेष हुए जे तुझे। जरा जरा महकता है आज तो मेरा तन बदन, मैं प्यासी हूँ मुझे भर ले अपनी बाहों में है मेरी कसम तुझको सनम, दूर कहीं ना जा ये दूरी कहती है पास मेरे आजा रे। আমি তোমার সাথেই আমাকে খুঁজে পাই, এখনো যত্ন করে যাই যদিও তুমি বহু দূরে। मेरी खुली खुली लटों को सुलझाए तू अपनी उंगलियों से, मैं तो हूँ इस ख्वाहिश में। আমি ভাবি যদি আবার ছুতে পারতাম তোমাকে, हम दोनों तन्हा हो ना कोई भी रहे इस घर में। ভালো লাগা ভালোবাসার তফাৎ কি যে হয় জানতাম না, তবে কি আজ সমস্যা আমার দেরি করেছি বুঝতে তোমায়। ভয় ভয় পেও না আমি আছি তোমারই পাশে, দূরে যেও না রাখবো আমি জড়িয়ে তোমাকে। শেষ।